नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत याये कथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 453गूया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें झीगु थ्व ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु खिपः ज्वनाः निम्ह निम्ह धाःगु म्यें नं यानाच्वना। खिपः ज्वंकाः निम्ह निम्ह दुत हयाला। खिपः ज्वंकाः निम्ह निम्ह दुत हयाला। म्ये गयाः बिज्यासेंलि जिपिं मग्याइला। म्ये गयाः बिज्यासेंलि जिपिं मग्याइला। जूगु मखु, ब्वखाय् ब्वःगु मखु। आकाझाकां मल जूथें किजा काः वल। थ्व थुलि बांलाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे झीगु थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज नं लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् विधि व्यवहार व उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किड्नीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा जि ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। झीसं हना वयाच्वनागु थीथी विधि व्यवहार व नखःचखलय् थौं मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुं च्वयादीगु नेपाल संवत् राष्ट्रिय समारोह समिति 1145 दँपाखें 25 क्वःगु शंखधर दिवसया लसताय् पिदंगु नेपाल संवत् व शंखधर स्वाख्वाः छफुलु धइगु च्वसु न्ह्यब्वये त्यना। झी नेवाःतय्‌सं दँय्‌दसं थीथी नखःचखः न्यायेका वइच्वनागुलिं स्वन्तिया कछलाथ्व पारु खुन्हु म्हपुजा यानाः हनीगु छगू झीगु तःधंगु नखः खः। ई ब्यःया खँ खः, म्हपुजाया न्हिखुन्हुया छगू सम्यः चूलात कि थुकुन्हु नेपाःया मौलिक संवत् नेपाल संवत्‌या शुभारम्भ जुल। थौं नेपाल संवत् न्ह्याःगु नं 1145 दँ फुनाः 1146 दँ क्यन। नेपाःया इतिहासय् 1146 दँ धइगु छगू महत्त्वपूर्ण खँ खः। विश्वया इतिहासय् विश्वया सभ्यता व संस्कृति हे अद्वितीय जूगु थ्व घटनाक्रम छगू अजू चायापुगु योग खः। छाय्‌धाःसा येँ देय्‌या छम्ह मध्यमवर्गीय परिवारया व्यापारी शंखधर स्वाख्वाःजुं उगु ईया जुजु राघवदेवया बचं कयाः छम्ह मनूया नामं मखुसे थःगु देश, थःगु राष्ट्रया नामं नेपाल संवत् सार्वजनिक रूपं व्यवहारय् छ्यलाः ऋण पुले मफयाः दासत्व जीवन हनाच्वंपिं नेपाः देय्‌या सम्पूर्ण जनतातय्‌गु ऋण पुलाः छगू शोषण रहित न्हूगु समाजया सृजना यात। थुकथं दासत्व प्रथा उन्मूलन यानाः न्ह्याकूगु नेपाल संवत् नेपाःया इतिहासय् छगू गौरवमय घटना खः। जनताया ऋण मोचन यायेगु धइगु चानचुन खँ मखु। सायद विश्वय् हे दास मोचनया खँय् थ्व न्हापांगु कुतः खः। झीसं थुकियात शंखधर स्वाख्वाःया छगू तःधंगु ऐतिहासिक देन धकाः थौं तक हना वइच्वनागु दु। खला थ्व घटनाक्रम दुने ख्वपया उम्ह महान सिद्धिवन्त वैज्ञानिक ज्योतिषयात नं झीसं लुमंकेमाः। गुम्हसिनं भद्रमति व विष्णुमति हुनाच्वंगु लखु तीर्थय् फि लुँ जुइगु शुभ साइत पिकयाः नेपालय् आर्थिक क्रान्तिया सूत्रपात यात। प्यन्हु दुखुन्हु थ्व हे फि लुँ जूगुलिं शंखधर स्वाख्वाःजुं देशया सकल जनतातय्‌गु त्यासा पुलाः लोक कल्याणकारी ज्या यात। उकिं नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर स्वाख्वाःया थुगु ज्वः मदुगु ज्यां वय्‌कःयात सकस्यां युग युगान्तर तक लुमंकाच्वनी। थुज्वःम्ह शंखधर साख्वाःया शालिक येँ देय्‌या पशुपति देगःया दक्षिण ध्वाखाया न्ह्यःने थ्यंमथ्यं 2.5 फिटयाम्ह नीस्वनातःगु दु। थुगु नेपाल सम्बत, शक सम्बत 801 सन् 879 अक्टोबर 20 निसें सुरु जूगु खः धइगु खँ थीथी अभिलेखं पुष्टि जूगु दु। थुकथं नेपाल सम्बत गुकथं सुरु जुल धइगु खँ इतिहासं कनी। थुगु नेपाल सम्बतयात स्वनिगःया थीथी ऐतिहासिक सामग्री नेपाली सम्बत, नेपालिका सम्बत, नेपाल देशीय सम्बत, नेपाल भाषा शंखधराब्द सम्बत, नेपाल सम्बत सरे, नेपालिका शंखराब्द शब्द आदि च्वयेगु यानातःगु दु। नेपाल सम्बत आः प्रचलित विक्रम सम्बत व शक सम्बत थें पिनं वःगु सम्बत अर्थात् विदेशी सम्बत मखु। उकिं नेपाल सम्बत नेपाःया इतिहासय् विशेष भूमिका दु। थुगु सम्बत झीगु राष्ट्रिय सम्पत्तिया छगू अंग जुयाच्वंगुलिं 1146 दँ न्ह्यःनिसें इतिहासय् सर्वमान्य जुयावइच्वंगु दु। उकिं नेपाल सम्बत तसकं पुलांगु व महत्त्वपूर्णगु राष्ट्रिय सम्बत खः। थ्व सम्बत न्हापांनिसें न्ह्यानावइच्वंगु हे झीसं आपालं दसि न्ह्यब्वये फु। थुगु सम्बतयात राष्ट्रिय सम्बतया रूपं छ्यला वयाच्वंगु खँ झीसं इतिहास व वंशावली सीका काये फु। अथे हे न्हापा गनं देगः, सतः, फल्चा, तुं, बुंगा आदि दय्कीबलय् दय्कूपिनि नां थाय् नापं तिथिमिति नं नेपाल सम्बत हे च्वयेगु यानातःगु खँ नेपाल लिपिं च्वयातःगु ल्वहंपौ, सिजःपौ, हस्तलिखित ग्रन्थ, चिट्ठीपत्र, तमसुक, थीथी गुथिया नियमपत्र आदिया अध्ययनं सीका काये फु। अथे हे नेवाःतय् नखःचखः, जात्रा, उत्सव गुलि नं दु, व फुक्कं नेपाल सम्बतया चन्द्रमासया तिथिकथं हे न्यायेका वइच्वंगु दु। नापं नेपाल व भारतं पिकाइगु पञ्चाङ्ग पात्रोय् नं नेपाल सम्बतयात नेपाली सम्बत धकाः च्वयातःगु दु। थुकथं थौं स्वयाः 1146 दँ न्ह्यवंनिसें न्ह्यानावइच्वंगु नेपाल सम्बत नेपाः दुने सृजित सम्बत खः। उकिं थ्व सम्बत छुं नं छगू जातया जक मजुसे सम्पूर्ण नेपाःमिपिनिगु सम्बत खः। थ्व खँय् झी सकलें गौरवान्वित जुइमाःगु दु। नेपाः देय्‌या मध्यकालय् 300 दँ तक राजकीय सम्मान दुगु नेपाल सम्बतयात नेपाल सम्बत 888 स मल्ल शासन क्वदलाः पृथ्वीनारायण शाहलं नेपाः घाः त्याके धुंकाः नेपाल सम्बतया छ्यलाबुलाय् आपालं म्हो जुल। अझ नेपाल सम्बत 1023 दँय् उबलय्‌या प्रधानमन्त्री चन्द्र शमशेरं नेपाल सम्बत लिकयाः विक्रम सम्बत न्ह्याकल। थुकथं थःगु हे मौलिक सम्बतया महत्व सरकारं थुइके मफयाः केवल नेवाःतय्‌गु सम्बत खः धइगु मानसिकतां यानाः वास्ता मयावं सरकारी मान्यता बीकेत सांस्कृतिक भाषिक कार्यकर्तात व नेपाल मण्डलय् सकलें नेवाःत आन्दोलित जुल। विक्रम सम्बत 2007 सालया प्रजातन्त्र वसेंलि नेपाल सम्बतया सः तःपिं दुसां पञ्चायती व्यवस्था न्ह्याकेवं सरकारं थुकियात दमन यात। तर नेवाःत सुम्क मच्वंसे दमनया विरोधय् नं नेपाल सम्बतया लागि सः तयाः आन्दोलन न्ह्याकाच्वन। विक्रम सम्बत 2046 सालय् पञ्चायती व्यवस्था क्वदले धुंकाः नेपाल सम्बत प्रति सरकारी नीति ह्यूपाः वयाः उबलय्‌या प्रधानमन्त्री भाजु कृष्ण प्रसाद भट्टराईया इलय् शंखधर साख्वाःयात नेपाल सम्बत 1120 दँ कछलाथ्व दशमी विक्रम सम्बत 2056 मंसिर 2 गते राष्ट्रिय विभूति घोषणा यात। विक्रम सम्बत 2058 सालय् नेपाल सम्बतया न्हूदँया लसताय् शंखधर साख्वाःया सम्मानय् शंख धारण यानाच्वंम्ह शंखधरया किपा दुगु हुलाक टिकट व पाय्‌म्ह प्रचलनय् वल। 2065 सालय् उबलय्‌या प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं विधिवत रूपं नेपाल सम्बतयात राष्ट्रिय सम्बत कथं नेपाल सम्बत बारे अध्ययन यानाः प्रतिवेदन पेश यायेत छगू समिति नीस्वनेगु घोषणा यात। विक्रम सम्बत 2067 सालय् नेपाल सरकारं शंखधर साख्वाःयात पाठ्यक्रमय् समावेश यायेगु घोषणा यात। विक्रम सम्बत 2080 साल कार्तिक 28 गते नेपाल संवत् 1143 कौलागा आमय् खुन्हु नेपाल संवत्‌यात सरकारी ज्याखँया भ्वंतय् संवत्‌या रूपय् छ्यलेगु निर्णय तत्कालीन प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्वया मन्त्रीमण्डलं यात। दँय्‌दसं न्हू दयाः ज्याझ्वलय् प्रधानमन्त्रीया न्ह्यःने थीथी मागत न्ह्यब्वयेगु जुयाच्वंगु दु। थुबलय् थिमि शंखधर प्रतिष्ठान निस्वनाः नेपाल संवत् 1122 सालय् शंखधरया प्रतिमा अनावरण यानाः माल्यार्पण समारोह सुरु याःगु दु। थुकथं हे नेपाःया थीथी 22गू थासय् नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःया झ्वाता तये धुंकूगु दु। नापं गनं शंखधर चोक, गनं शंखधर पार्क धकाः नां छुनातःगु दु। अथे हे दँय्‌दसं कछलाथ्व दशमी खुन्हु न्हूदँ समारोह समितिपाखें सुथय् लखुतीर्थय् व न्हिनय् शंखधर पार्कय् ज्याझ्वः न्ह्याकाः शंखधर दिवस हना वयाच्वंगु दु। अथे हे नेपाल संवत् एप व तिथिमिति.कम विजार्ड तकं तयार याये धुंकूगु दु। थुकथं हे शंखधर सम्बन्धी आपालं अध्ययन अनुसन्धान लिपा थीथी सफूत पिदंगु दु। गथे नेपाल संवत् 1106 दँय् ल्याय्म्ह पुचःपाखें पिदन। अथे नेपाल संवत् छ्यलादिसँ धइगु काशीनाथ तमोटया सफू पिदन। अथे नेपाल संवत्‌को राष्ट्रिय मान्यताको अनौचित्य धइगु महेश राज पन्तया सफू पिदन। अथे शंखधरकृत नेपाल संवत् धइगु काशीनाथ तमोटजुया हानं पिदन। नेपाल संवत् न्ह्यसः लिसः सुवर्ण शाक्यया सफू पिदन। अले अथे न्हूदँया किचः धइगु हिक्मत बहादुर मालीया सफू पिदन। अथे नेपाल संवत् शंखधर साख्वाः धइगु सफू नेपाल भाषा मंकाः खलः 1127 पाखें चाहिँ सम्पादन यात। अथे शंखधर धइगु सफू मल्ल के सुन्दरजुं पिकयादिल। नेपाल संवत् व आन्दोलन छपुलु दुवाला व कन्हय्‌या पलाः धइगु सफू गोविन्दमान श्रेष्ठजुया पिदन। अथे नेपाल सरकार संवत् अध्ययन तथा सुधार कार्यदल प्रतिवेदन 2068 साल माघ 25 गते पिदन। अथे शंखधर बुलेटिन शंखधर प्रतिष्ठानं पिकयाच्वन 1028 निसें। नेपाल संवत् व भिन्तुना आन्दोलन म्हिगः व थौं कन्हय् धइगु मल्ल के सुन्दरया सफू पिदन 1144 स। अथे नेपाल संवत् भिन्तुना आन्दोलनय् हिजो आज भोलि धइगु सफू नं मल्ल के सुन्दरया 1144य् चाहिँ खस नेपाली भाषां अनुवाद जुयाः पिदन। अथे नेपाल संवत् शंखधर साख्वाः धइगु सफूया सम्पादन ज्ञानराम श्रेष्ठ व श्यामकृष्ण मानन्धरजुया नं सफू पिदंगु दु। थथे हे 1122 या दँय् नेपाल संवत्‌या पलिस्था नामं राजमान महर्जनजुया किपा हाना बाखं पिदंगु दुसा सन् 1984 या दँय् भारतं the golden स्यान्ड धइगु किपा हाना बाखं अमर चित्रकथापाखें पिदंगु दु। अथे हे सचेत नेवाः पुचःया वर्तमान नायःया संयोजकत्वय् शंखधर व नेपाल संवत् सम्बन्धी न्हापांगु भिडियो व भिसिडी नं पिदंगु दु। अथे हे संयुक्त श्रेष्ठया परिकल्पना व कला डिजाइनय् शंखधर सम्बन्धी थीथी एनिमेसन फिल्म नं दय्‌कूगु दु। थुकथं थौं सकसिगुं कुतलं यानाः शंखधर साख्वाःयात राज्यं राष्ट्रिय विभूति नाले धुंकाः नं शंखधर बारे आपालं खँ स्पष्ट मजूनिगुलिं शंखधर साख्वाःयात कयाः आपालं अध्ययन अनुसन्धान यानाः न्हून्हूगु खँ लुइकेगु ज्या न्ह्यचिलेमाःगु दु। खला नेपाल संवत् 1143 दँया कौलागा आमय् खुन्हु प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सरकारी दस्तावेजय् नेपाल संवत् छ्यलेगु निर्णय यानाः नेपाल संवत् 1144 दँया न्हूदँयात उल्लासमय यानाब्यूगु दु। थुकिया लागि नेपाल संवत् 1144 या कछलाथ्व दशमी खुन्हु प्रज्ञा भवनया दबुली वय्कःयात झी सकसिनं सुभाय् देछायेगु ज्या नं याये धुन। आः सरकारया सम्पूर्ण तह व निकाय दस्तावेजय् नेपाल संवत् छ्यलेगु निर्णय जुइ धुंकाः देय्‌या फुक्क थासय् गुकथं छ्यलाबुला हयेगु धइगु खँया लागि नेवाः देय् दबूया संयोजनय् थीथी खलः पुचःया आयोजनाय् नेपाल संवत् 1144 दँ बछलागा तुतिया खुन्हु नेपाल संवत् राष्ट्रिय कार्यशाली गोष्ठी जुल। सरकारी स्तरया फुक्क तह व निकायलय् नेपाल संवत् छ्यलेगु क्वःछी धुंकाः थ्व ज्या जुयाच्वंगु दु मदु अनुगमन यायेमाःगु दु। अले सरकारी ज्याखँय् झीसं नेवाः भाय् हे छ्यलेमाःगु दु। नापं राष्ट्र बैंकं जारी याइगु मुद्रा व नोटय् विक्रम संवत् व इस्वी संवत्‌या नापनापं नेपाल संवत् दय्‌केत पहल यायेमाःगु दु। थुकथं झी सकल नेपाःमिपिन्सं हनेमाःगु व हना वइच्वनागु राष्ट्रिय गौरवं जाःगु नेपाल संवत्‌या न्हूदँ नेपाल संवत् 1095 निसें सार्वजनिक रूपं नेपाः देय् न्यंक थीथी ज्याझ्वः तःजिक यानाः हना वइच्वंगु दु। न्हूदँया लसताय् छम्हस्यां मेम्हय्‌सित भिन्तुना बीगु ज्या जुयाच्वंगुया नापं थीथी ज्याझ्वः यानाः न्हूदँ हना वइच्वंगु दु। गथे सांस्कृतिक भिन्तुना र्‍याली, मोटरसाइकल र्‍याली, साइकल र्‍याली ब्वति कयाः सांगीतिक ज्याझ्वः न्ह्याकाः मैनमत सुकुन्दा र्‍याली न्यानाः किपा धेंधें बल्लाः कासा प्रचलित लिपिं च्वज्या यानाः साहित्यिक ज्याझ्वः न्ह्याकाः पत्रकारिता व सफू पिथना म्हपुजा व नेपाल संवत् बारे प्रवचन बियाः हिदान मचा बाज्या यानाः मेचा सिडी, भिसिडी, ब्याज, क्वाइन पिकयाः आदि यानाः थीथी ज्याझ्वः न्ह्याकाः झःझः धाय्‌क तःजिक न्हूदँ न्यायेका वइच्वनागु दु। थुजागु ज्याझ्वलं थःगु संस्कृतिप्रति माया मतिना जाय्‌केगु नापं थःगु संस्कृतिया संरक्षण व संवर्धन यायेगुलिइ उत्साह थनाब्यूगु दु। नापं नेपाल संवत्‌या आन्दोलन थौं थःगु हे मौलिक संस्कृति, भाषा, साहित्य, अले सम्पदाया सम्बन्धय् न्हू पुस्ताया दथुइ छगू प्रकारं आत्मगौरवया भावना जागृत याकाब्यूगु दु। जि नेवाः धइगु चेतना थनाब्यूगु दु। उकिं दँय्‌दसं न्ह्याकाच्वंगु सांस्कृतिक भिन्तुना र्‍याली व थीथी ज्याझ्वःयात झीसं निरन्तरता बियाच्वनेमाःगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसितं थौंया उदाय् विधि व्यवहार कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत अथवा विधि व्यवहारया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः धाःसा हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मल्का। वय् ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे सकसित धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गय् यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें न्यने। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साकेबलय् व जिलाजं दुथ्याकेबलय् छुं कथंया ध्यबा, बुके, खादा आदि सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुथ्याकेबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलातु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचापिं बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वयाच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचापिं बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वयाच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। उदाय् समाजया सामाजिक भाव ब्वलंकेगु ज्या। थुगु दँय् उदाय् समाजं न्हूदँया सांस्कृतिक भिन्तुना र्‍याली ब्वति कयादीपिं आपालं ब्वतिकामिपिन्त ह्याउँगु क्वखा इनाः क्वखाय्‌केगु ज्या याःगु दु। थुकिया नापं समाजं लगमय् व असंया उदाय् छेँ क्वय् नं लः त्वंकेगु ज्या यानाः सामाजिक भाव पित ब्वयेगु ज्या याःगु दु। उदाय् समाजया कार्य समितिया जःपिं व उदाय् मिसा पुचःया जःपिं मुनाः थुकथंया ज्या न्ह्याकेगु याःगु खः। थुकिया नापं उदाय् समाजं न्हूदँया र्‍याली ब्वति काःपिं सकसितं न्हूदँया भिन्तुना धकाः ब्यानर ब्वयाः भिन्तुना देछायेगु ज्या नं याःगु दु। न्हूदँया भिन्तुना सांस्कृतिक र्‍याली व भिन्तुना सभा। नेपाल संवत् 1146 दँ न्हूदँया लसताय् कार्तिक 5 गते बुधबाःया दिनय् सांस्कृतिक र्‍याली पिथनाः न्हूदँ तःजिक हनाः सकसितं भिन्तुना देछायेगु ज्या याःगु दु। न्हूदँया झ्वलय् दकलय् तःजिक येँया बसन्तपुरं भिन्तुना सांस्कृतिक र्‍याली पिकयाः येँ देय्‌या थःने व क्वने कुमारीं हिक्व चाःहिलेगु याःगु दु। ऐतिहासिक थाय् बसन्तपुरं पिथंगु उगु र्‍याली आपालं परम्परागत त्वाःया बाजं खलः लिसें नेपाली सेनाया शार्दूल जंग गुल्म, गुर्जु पल्टन समेतं सहभागी जुयाः चाःहिलाः न्हूदँ हनेगु ज्या याःगु खः। थुकथं हे उगु न्हूदँया र्‍याली सांस्कृतिक बाजं खलः थ्यंमथ्यं सत्यां मल्याकसिनं ब्वति कयाः न्हूदँ हनेगु ज्या याःगु दु। उगु र्‍याली सुथसिया 8 ता इलय् येँया बसन्तपुरं न्ह्याःगु खःसा र्‍याली दकलय् न्ह्यःने नाय्‌खिं बाजं व वयां लिपा पञ्चबुद्ध, शार्दूल गणया गुर्जुया पल्टन, वज्राचार्यपिनिगु समूह, प्रहरीया बाछाइ बाजा, अनं लिपा शंखधरया मूर्ति व वयां लिपा ग्वसाः खलःया मू ब्यानर च्वनाः र्‍याली न्ह्याःगु खः। र्‍याली न्हापा लिपा थें बसन्तपुरं न्ह्यानाः कोहनी लागा चाःहिलाः थनिया लागय् थीथी थाय् चाःहिलाः बसन्तपुरय् तुं थ्यंकाः भिन्तुना सभाय् हिलेगु याःगु खः। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1146 दँया नायः सह प्राध्यापक प्रेमहिरा तुलाधर जुयाः सभानायःसुइ बसन्तपुरं न्ह्याःगु उगु सभा प्रधानमन्त्री सुशीला कार्कीजु मू पाहांया रूपय् ब्वति कयादीगु खः। वय्कलं हे त्वाःदेवा च्याकाः सभाया उलेज्या नं यानादीगु खः। येँ महानगरपालिका उपमेयर सुनिता डंगोलं सभाय् सकसितं लसकुस न्वचु बियादीगु खः। उगु सभाय् प्रधानमन्त्री सुशीला कार्कीजुं नेपाल संवत्‌यात थन तक थ्यंकेत आपालं कुतः व योगदान दुगु खँ उलादीगु दु। न्हूदँ समारोह समिति सचिवालयया दुजः सुजीव बज्राचार्यजुं न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री सुशीला कार्कीजुं मदयेधुंकूम्ह नेपाल भाषा सेवी देवदास मानन्धरजुयात मरणोपरान्त 25 द्वः दांया नेपाल संवत् सिरपाः वय्कःया जहान सरोज मानन्धरयात लःल्हानादीगु खः। भाषा सेवी देवदास मानन्धरयात लःल्हानादीगु उगु सिरपाःया हनापौ नानीहिरा महर्जनं ब्वनाः न्यंकादीगु खः। उगु ज्याझ्वःया सभापति सह प्राध्यापक प्रेमहिरा तुलाधरजुं न्हूदँ समारोह समितिया अवधारणाया लिसें थःगु नुगः खँ प्वंकादीगु उगु ज्याझ्वःया अन्त्यय् न्हूदँ संरक्षण समाजया नायः प्राध्यापक डाक्टर नरेशमान बज्राचार्यजुं सकसितं सुभाय् देछानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् समाजसेवी रमेशमान मुनिकारं राष्ट्रपति रामचन्द्र पौडेलया भिन्तुना सन्देश ब्वनाः न्यंकादीगु खःसा गणपति लाल श्रेष्ठजुं विश्वया थीथी संघ संस्थापिन्सं न्हूदँया लसताय् छ्वयाहःगु भिन्तुना सन्देश ब्वनाः न्यंकादीगु खः। उगु ज्याझ्वलय् समारोह समितिया पाखें पिथंगु नेपाल संवत् 1146 दँ न्हूदँया क्यालेन्डर नं मू पाहां प्रधानमन्त्रीपाखें विमोचन यानादीगु खः। विशेष पाहां कथं समितिया निवर्तमान नायः राजेन्द्र प्रसाद श्रेष्ठ, प्रदेशया सभासद हरिप्रभा खड्गी श्रेष्ठ, पाहां कथं येँ महानगरपालिकाया उपमेयर सुनिता डंगोल, हितमान शाक्य, मल्ल के सुन्दर, भीमसेन दास प्रधान, सुमना श्रेष्ठ, विद्यासुन्दर शाक्य आदिपिं उपस्थित जुयादीगु खः। अथे हे येँया सांसदपिं, नेवाः आन्दोलनया न्ह्यलुवापिं, थीथी ख्यःया विशिष्ट व्यक्तिपिं उपस्थित जुयादीगु खः। न्हूदँ समारोह समितिं दँय्‌दसं थें थुगुसी नं तःजिक न्हूदँ, नेपाल संवत् 1146 दँ न्यायेकेगु निंतिं नेपाल भाषाया थीथी खलः पुचः व नेपाल संवत् आन्दोलनया न्ह्यलुवापिं दुजः दुथ्याकाः नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1146 दँ नीस्वंगु खः। स्वयंसेवक परिचालन लिसें विशेष पाहांपिन्त हनाबना तयेगु, र्‍याली व्यवस्थापन यायेगु व मू ज्याझ्वःयात अतिकं व्यवस्थित यायेगु निंतिं थीथी कथंया तयारी यानाः ज्याझ्वः तःजिक यानाः क्वचाःगु दु। न्हूदँया लसताय् बसन्तपुरय् थुगु दँय् पिथंगु आपालं सफू, टिसर्ट, पत्रिका लगायत न्हूदँया लुमंकातय्त मीगु ज्या नं जूगु खः। बाखं विधायात कयाः समीक्षा यायेगु ज्या। नेपाल भाषा साहित्य थपु यायेगु आपालं हे नेपाल भाषाया साहित्यकारपिं मध्ये उदाय् साहित्यकारपिं आपालं दइच्वंगु दुसा वय्कःपिन्सं बाखं विधायात विशेष बः बियाः साहित्य सिर्जना याना वइच्वंगु दु। वय्कःपिन्सं बाखं विधा बाहेक थीथी विधां साहित्य सिर्जना यानाः साहित्यया धुकू जाय्केगु ज्या नं याना वंगु व थौं तक नं याना वइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् बाखं च्वमि शरद कसाःजुं नं आपालं बाखं च्वयाः प्रकाशित यायेगु ज्या नं याःगु दु। बाखं च्वमिपिन्सं बाखनय् वर्णन यानातःगु सामाजिक ज्याखँत व घटनात समाजयात ज्या वःगु जुइमाःगु खँ नं बाखंया समीक्षकपिन्सं समीक्षा यायेगु ज्या यानाहःगु दु। वय्कःपिन्सं थौंया समाज गुकथं न्ह्याना च्वन व मनूयात छुकिया आवश्यकता जुयाच्वन धइगु पाखें नं बिचाः यानाः बाखं ब्वमिपिन्सं बाखं च्वयाः उपलब्धिमूलक निष्कर्ष बी फुगु बाखं माःगु खँय् बः बिया हयाच्वंगु दु। बाखंयात कःघानाः डाक्टर वज्रमुनि बज्राचार्यजुं हालय् तिनि बाखं च्वमि शरद कसाःया बाखंयात कयाः समीक्षा यानादीगु दु। वय्कलं बाखंया बारे समीक्षा यायेगु झ्वलय् बाखं विधाया अवस्था व विकास गुकथं जुयावल धइगु खँ नं बाखं च्वमिपिन्सं सीका कयाः उकिया लिधंसाय् थःगु साहित्य यात्रा न्ह्याकूसा तःधंगु तिबः जूवनीगु आशय प्वंकादीगु दु। बसन्तपुरया सभाय् प्रेम हिरा तुलाधरया भिन्तुना न्वचु। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1146 दँया नायः प्रेम हिरा तुलाधरजुं बसन्तपुरय् जूगु न्हूदँया भिन्तुना सभाय् समितिया अवधारणा व थःगु नुगः खँ कार्तिक 5 गते बुधबाः सभा नायःया थासं प्वंकादीगु दु। वय्‌कलं थःगु नुगः खँ प्वंकेगु झ्वलय् नेपाल संवत्‌या न्हूदँ हनेगु झी नेपाःमि जुयागु पहिचान न्ह्यब्वयेगु खः। झीसं दँय्‌दसं न्हूदँ हनाः झीगु थीथी मागयात सरकारपाखें कार्यान्वयन याका वयाच्वनागु दु। नेपाल संवत्‌यात राज्यपाखें राष्ट्रिय संवत्‌या मान्यता बीकेत म्हपुजा खुन्हु नेपाल संवत् न्हूदँया नामय् बिदा बीकेगुया लागि गजेटय् च्वकेत, सूचना विभागया क्यालेन्डरय् नेपाल संवत् उल्लेख याकेत, नेपाल संवत् नीस्वनादीम्ह शंखधर साख्वाःयात नेपाःया राष्ट्रिय विभूति घोषणा याकेत, शंखधरया किपा दुगु हुलाक टिकट प्रकाशन याकेत, अले नेपाल संवत् प्रतिष्ठान नीस्वनेया निंतिं सरकारयात कबुल ल्हाकेत थुगु आन्दोलन ताःलाये धुंकूगु दु धयादीगु दु। उगु सभाय् नुगः खँया झ्वलय् वय्‌कलं नेपाल संवत् आन्दोलनया उपलब्धिया खँ ल्हानाच्वनाबलय् मदुम्ह नेपाल संवत् आन्दोलनया प्रणेता पद्मरत्न तुलाधरयात लुमंका च्वनाः श्रद्धा प्वंका च्वना धयादीगु दु। नेपाल संवत्‌यात राज्यं सम्मान बीकेगु व राज्यया ज्याखँय् खेलाबला याकेगु, वय्‌कःया म्हगस पूवंकेगु निंतिं झी सकलें छप्पँ छधी जुयाः जायेगु प्रतिबद्धता प्वंकादिल। उकिं नेपाल संवत् न्हूदँ हनेगु धइगु झीगु निंतिं उत्सव जक मखुसें सांस्कृतिक अभियान खः। थुगु अभियानया नेतृत्व नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1146 दँपाखें जुइगु बचं प्वंकाच्वना व अभियानयात ताःलाकेत दच्छियंगं थीथी ज्याझ्वः जुइगु खँ कनाच्वना धकाः नं धयादीगु दु। वय्‌कः तुलाधर मय्‌जुं ताःकःगु हे थःगु नुगः खँ तयादीगु खःसा, नुगः खँया सिलसिलाय् नेपाः देशय् राजनैतिक ह्यूपाः लिपा संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्र शासन प्रणाली लागू जुल। देशय् जातीय, भाषिक, सांस्कृतिक, धार्मिक विविधतायात नेपाःया संविधानं नालाकाल। थुकथंया विविधता व पहिचान देशया विकासया पंगः मखु, बरु अवसर खः धइगु स्वीकार्य जुल। थुगु हे सन्दर्भय् थुकथंया विविधतायात राष्ट्रियता व सांस्कृतिक आधारय् एकताबद्ध याइगु नेपाल संवत् नं खः धइगु थुइके माःगु थौंया आवश्यकता खः धइगु लुमंकेत सकलसित नं इनाप यानादीगु दु। वय्‌कलं थःगु भाषणया झ्वलय् नेपाल संवत्‌या प्रवर्तक राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःजुं थःगु सम्पत्तिं जनताया ऋण मोचन यानाः पलिस्था याना थकूगु नेपाल संवत्‌या न्हूदँ हनाच्वनाबलय् देशय् राजनीति न्ह्याकाच्वंपिं राजनैतिक दल व नेतापिन्त व्यक्तिगत सम्पत्तिया लोभ त्वःताः जनताया हितयात प्राथमिकता तयेमाःगु सन्देश बियाच्वंगु लुमंकेमाः। देय् व जनताया समृद्धि व लोकया कल्याणय् थःपिं अभिष्ट जुइमाःगु नुगलय् तयेत सन्देश बियाच्वंगु लुमंकेमाः। हलिमय् देशया नामय् स्थापित जूगु छगू नं छगू हे जक संवत् नेपाल संवत्‌यात आत्मसात यायेगु धइगु राष्ट्रवादी भावनायात धिसिल लाकेगु लँपु न्ह्याःवनेगु ज्या जुइगु लुमंकेत सकलसित इनाप यानाच्वना धकाः नं धयादीगु दु। महत्वं जाःगु म्हपुजा नेवाःतय्‌सं तःजिक हन। नेवाःतय्‌सं दँय्‌दसं कछलाथ्व पादु खुन्हु म्हपुजा यायेगु प्रचलन यानावइच्वंगु दु। थुगु दँय् कार्तिक 5 गते बुधबार नेपाल संवत् 1146 दँ लाःगुलिं न्हूदँ हनाः नेवाःतय्‌सं म्हपुजा तःजिक याःगु दु। म्हपुजायात शरीरया अंग पुजा कथं कयावइच्वंगु दु। म्हपुजाया दिनय् छेँय् जःया सकलें मुनाः म्हतिं म्हतिं सजीवपिनिगु मन्दः च्वयाः मन्दः पुजा यानाः थःत थःम्हं शुद्ध यानाः म्हपुजा यायेगु ज्या यानावइच्वंगु दु। थुकथं मन्दः च्वयेबलय् हासा ल्वहंमा लः जाःगु घः, तुफि व यमराजयात नं मन्दः च्वयाः पुजा यायेमाःगु प्रचलन कथं उकथं यायेगु ज्या याःगु दु। म्हपुजाबलय् मन्दः च्याहः पलय् दुगु मन्दः प्वताखं च्वयाः उकिया दुने चिधंगु मन्दःयात आखें वा माय्, म्वाः व ताय् आदि अन्नं चाःहिकाः उकिया दुने चिकं मन्दः तयाः चाकलाक्क थायेगु याना वइच्वंगु दु। च्याहः दुगु मन्दःयात अष्टमन्दःया रूपय् कयातःगु दु। म्हपुजाय् थुकथं मन्दः थानाः मन्दःया न्ह्यःने च्वनाः म्हपुजा याना वइच्वंगु दु। थुकथं अष्टमंगल देछानाः पुजा यात धाःसा उकिया पुण्यफल ग्रह दशा भय शान्त जुइगु वा फाला वनीगु विश्वास कयातःगु दु। म्हपुजा यानाया पुण्यफलं दशा फाला वनीगु कथं नं स्वन्तिबलय् म्हपुजा यायेगु याःगु खः धकाः कयातःगु दु। म्हपुजाबलय् म्ह स्वच्छ जुइमाः धइगु भावना यानाः धौसकं कयाः सिजन कथंया सिसाबुसा लःल्हाना कयाः मंगल कामना यानाः ग्वाः ग्वय् नयाः झःझः धाय्क याना वइच्वंगु दु। म्हपुजाबलय् क्वखाया ख्यलय् च्याकाः सिसाबुसा काये धुंकाः धौसकं खेँसकं कायेगु ज्या याना वइच्वनागु दु। म्हपुजा यायेगु ज्या क्वचाय्काः उकिया थासय् भ्वय् नयेगु ज्या याना वइच्वनागु दु। सिसाबुसा थें स्वच्छ जुयाः चंचं धायेगु, ख्वसिं थें धिसिमिसि धायेगु, तःसि थें पवित्र जुइगु, दिन दिन च्याःगु ख्यलु इतालय् मिखा पियाः दृष्टि साधन यानाः थःगु म्हया तेज सदां पिब्वय् च्वनेया निंतिं च्वनेगु याना वइच्वंगु दु। थुकथं हे पञ्चज्ञान स्वरूपया न्यातु हनातःगु क्वखा पञ्चस्वरूपया तजंका क्वखाया शरीरय् वइच्वंगु तेजयात सदां दृढ स्थिर यायेगु आदि सकतां खँ झीगु म्हपुजाया दर्शनया दुने दइच्वंगु दु। नेवाःतय्सं बौद्ध दर्शन कथं थुकथं म्हपुजा यानाः नेवाः संस्कार संस्कृतियात जीवन्तता बिया वइच्वंगु दु। थुकिं यानाः नेवाःत सभ्यताया रूपय् जक स्थापित जुयाच्वंपिं खः धइगु प्रमाणित यानाः क्यना वइच्वंगु दु। म्हपुजाया ज्याखँत न्ह्याकेगु धाःसा भचा थाकु, तर अथे खःसां नं नेवाःतय्सं थःगु म्हसीकायात जीवन्त बिया तयेमाः धइगु भावना जाःगु वनी। हुनिं यानाः म्हपुजाया ज्या थाकुसां तबि नं न्ह्याका हइच्वंगु दु। गुकिं यानाः स्वन्ति नखः अर्थपूर्ण रूपं महत्वं जाइच्वंगु दु। सामाजिक प्राणी जूगु नातां सामाजिक मूल्य मान्यता नाप स्वानाच्वंगु ज्यायात प्राथमिकता बियाः समाजयात सभ्य यायेगु ज्या नं नेवाःतय्सं नेवाः संस्कृति खः धइगु भावनायात महत्व बियाः नं म्हपुजा याना वइच्वंगु खने दु। सरकारी दस्तावेजय् नेपाल संवत् छ्यलेत इनाप। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1146 दँया नायः प्रेम हिरा तुलाधरजुं बसन्तपुरय् जूगु न्हूदँया भिन्तुना सभाय् नेपाल संवत् छ्यलाबुलाया आवाज बुलन्द यानादीगु दु। वय्कलं थःगु भाषणया झ्वलय् नेपालय् यक्व राजनीतिक ह्यूपाः वल, तर थौं तक नं नेपाल सरकारं देशय् वःगु ह्यूपाः कथं संवत् सम्बन्धी राष्ट्रिय नीति घोषणा याये फइच्वंगु मदु। नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत्‌या मान्यता बीगु नाप 2 दँ न्ह्यः उबलय्‌या प्रधानमन्त्री थ्व हे दबुलिइ दनाः सरकारी दस्तावेजय् छ्यलेगु घोषणा यानावंगु खःसा नं न्हय्‌गू च्यागू मन्त्रालयया पत्राचारय् जक नेपाल संवत् प्रयोग जुयाच्वंगु दुसा मेगु अधिकांश मन्त्रालयया पत्राचारय् नेपाल संवत् प्रयोग जुयाच्वंगु मदुनि। छगू निगू नेपाल सरकारया मातहत निकायया ज्याखँय् बाहेक मेगु अफिसय् नेपाल संवत् प्रयोग सुरु हे मजूनि। थुगु खँय् सम्माननीय प्रधानमन्त्रीयात ध्यानाकर्षण यानाच्वना व सरकारी ज्याखँय् नेपाल संवत् प्रयोगया कार्यविधि दय्‌केत इनाप यानाच्वना धकाः धयादीगु दु। वय्‌कलं थुगु न्वचुया झ्वलय् आर्थिक कारोबार जुइगु वित्तीय संस्थाया चेकय् नेपाल संवत्‌या मिति च्वयेगु ज्यायात औपचारिक मान्यता बीकेत निर्देशन जारी जूगु मदुनि। नेपाः देय्‌या मुद्रा व नोटय् नेपाल संवत् छ्यलेगु यानाः छ्यलेगु ज्या जुयाच्वंगु मदुनि। नेपाल संवत्‌या प्रवर्तक राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वा व नेपाल संवत् सम्बन्धी पाठ्य सामग्री दक्व तहया विद्यालयया पाठ्यक्रमय् दुथ्याकेत नेपाल संवत् राष्ट्रिय प्रतिष्ठान नीस्वनेत व नेपाल संवत् राष्ट्रिय रूपं हनेत राज्यं आर्थिक कोषया व्यवस्था यायेत नं नेपाल सरकारयात ध्यानाकर्षण यानाच्वना धकाः नं धयादीगु खः। वय्‌कलं धारणात पित बियादीगु झ्वलय् बागमती प्रदेश सभाय् पारित जूगु प्रदेश सरकारी कामकाजया भाषा ऐनय् नेपाल संवत् प्रदेश तहया सरकारी निकायलय् छ्यलेमाःगु दफा व प्रावधान न्ह्यब्वयातःगु दुसां प्रदेश प्रमुख व मुख्यमन्त्रीया व्यक्तिगत पत्राचार बाहेक गुगुं नं मन्त्रालयया ज्याखँय् नेपाल संवत् छ्यलेगु सुरु मजूनि। स्थानीय तहलय् गन गन जक नेपाल संवत् प्रयोग यानाच्वंगु खनेदु, तर थ्व नं मेयरया व्यक्तिगत अडानया कारणं जक जुयाच्वंगु खनेदु। आः संघीय सरकारं अध्यादेश हयाःसां दक्व तहया सरकारी ज्याखँय् नेपाल संवत् सरकारी संवत् कथं छ्यलाबुला हयेगु वातावरण दय्‌के माःगु आवश्यक जूगु खँया इनाप यानादीगु दु। स्वन्ति नखःया महत्वं जाःगु दिं किजापुजा। स्वन्ति नखःया छगू महत्वपूर्ण दिंया रूपय् कयातःगु किजापुजा तःजिक व झःझः धाय्‌क यायेगु ज्या कार्तिक 6 गते बिहिबार याःगु दु। तताकेहेँपिन्सं थः दाजुकिजापिन्त श्रद्धा, आस्था व निष्ठां ताःआयु, आरोग्य व ऐश्वर्य दयेमा धकाः मनंतुनाः किजापुजा यायेगु ज्या याःगु खः। दँय्‌दसं कछलाथ्व द्वितीयाया दिं न्यायेका वइच्वंगु नेपाः मितय् निगूगु तःधंगु नखः स्वन्तिया लिपांगु दिं न्हि दाजुकिजां थः तताकेहेँपाखें सिन्हः तियाः लसता प्वंकेगु ज्या याःगु दु। थुगु दिंयात यम द्वितीया नापं धायेगु याना वइच्वंगु दु। यमपञ्चकया नापं धाइगु स्वन्ति न्यान्हुया दिं जुइमाःगु जूसां थुगुसी तिथि अप्वयाः खुन्हुया दिनय् किजापुजा लाः वःगु नेपाल पञ्चाङ्ग निर्णायक विकास समितिं धाःगु दु। किजापुजाया दिं न्हिच्छि हे किजापुजा यायेत छुं मपाःगु जूसां साइत मालीपिनिगु निंतिं थुगु दँय् सुथसिया 11 व 39 मिनेटया इलय् भिंगु ई जूगु कथं किजापुजा याःगु दु। किजापुजाया सिन्हः तिके धुंकाः तताकेहेँपिन्सं दाजुकिजायात ख्वःसिं, स्यांगुलि, मसला, लिसें, मरिचरी, नसात्वँसा बीगु व दाजुकिजां नं तताकेहेँयात थःगु क्षमतां सौभाग्यया चिं, वसः व दक्षिणा बियाः सम्मान प्वंकेगु धार्मिक लिसें हे सामाजिक परम्परा दु। दाजुकिजा वा तताकेहेँ मदुपिं येँया रानीपुखुलिइ च्वंगु बालगोपालेश्वर देगलय् वनाः दर्शन यायेगु व अन हे सिन्हः तिनाः किजापुजा यायेगु याःगु दु। बालगोपालेश्वर देगः दच्छिया छन्हु किजापुजाया न्हि जक चाय्‌केगु याना वइच्वंगु दु। किजापुजाया न्हि सुथंनिसें बालगोपालेश्वरय् सिन्हः तीत म्वःम्वः मनूत थ्यंकाः सनिलय् तक हे सिन्हः तिनाः थःवंथः माया, स्नेह व आस्थां किजापुजा यायेगु याना वइच्वंगु दु। परम्परा कथं थ्व देगः दच्छि छन्हु किजापुजा खुन्हु जक चाय्‌की। सुथ न्हापांनिसें दर्शनार्थ म्वःम्वः जूगुलिं बालगोपालेश्वर देगलय् थौं विशेष चहलपहल खनेदुगु खः। तताकेहेँ वा दाजुकिजा मदुपिं थ्व देगलय् वनाः भगवान बालगोपालेश्वरया दर्शन यानाः सिन्हः तीगु चलन तसकं पुलांगु व सांस्कृतिक दृष्टिं महत्त्वपूर्ण ताय्‌काः नं वइच्वंगु दु। थ्व परम्परा थः लिक्क लाःपिं दाजुकिजा व तताकेहेँ मदुपिनि नं स्वन्तिया मू नखःया मर्म अनुभव याये फयेमा धइगु मान्यता ज्वनाः न्ह्याःगु खः। देगलय् वंपिं भक्तजनतय्‌सं स्वां, स्वांमा, आखें, रंग व मरि छानाः भगवान बालगोपालेश्वरया आराधना याना वइच्वंगु दु। थन परम्परागत विधि कथं पञ्चरंगी व सप्तरंगी सिन्हः तीगु याना वइच्वंगु दु। किजापिन्सं ततापिन्त दक्षिणा वा उपहार बीगु नं याःगु दु। स्वनिगःया संस्कृति प्रति सचेत जुइत प्रेम हिराया इनाप। स्वनिगलय् च्वंपिं नेपाःमि जनतां थःगु जात्रा पर्व, सांस्कृतिक रीतिथिति व व्यवहार हनेत तसकं च्वन्ह्यानाच्वंगु दु। स्वनिगःया सम्पदा संस्कृति देय्‌या पहिचान कथं धस्वानाः देय्‌या इज्जत तयाच्वंगु दु। सरकारं नं देय्‌या सम्पदा संस्कृति अझ बांलायेमा धइगु चाहना यानाच्वंगु दु। तर नेवाः लगायत आदिवासी जनजातिं सरकारया सांस्कृतिक नीति विभेदपूर्ण जुयाच्वंगु धइगु आरोप बियाच्वंगु दु। सम्पदा संस्कृति बांलाके ज्या यायेबलय् सरोकार दुपिं संस्कृति ह्यःपिं जनता नाप सल्लाह कायेगु, सहकार्य यायेगु ज्या मजूगुलिं थुकथं हे खँ वइच्वंगु खः। उकिं नेपाल सरकारयात थुगु पक्षय् नं ध्यानाकर्षण यायेगु ज्या जूगु दु। नापं विक्रम सम्वत कथं 2032 साल तक संयुक्त राष्ट्र संघ व नेपाःया कूटनैतिक निकायलय् नेपाल सम्वत न्हूदँया दिंयात नेपाल डे कथं हनाच्वंगु खः। तर 32 साल लिपा थ्व ज्या दिकूगु दु। उकिं हाकनं नेपाल सम्वत न्हूदँया दिंयात नेपालया विदेशय् दुगु कूटनैतिक निकायस नेपाल डे कथं हनेगु ज्या न्ह्याकेत पहल यायेगु निंतिं नेपाल सरकारयात इनाप नं याःगु दु। भक्तजनतय्‌सं च्वभाःया आदिनाथ द्यः दर्शन यात। येँया दक्षिण ब्वय् च्वंगु आदिनाथया देगलय् लच्छि तक जुइगु मेलाय् आपालं भक्तजनत वयाः द्यःया दर्शन यायेगु ज्या याःगु दु। आश्विन शुक्ल पुन्हिनिसें सुरु जूगु उगु मेलाय् देगलय् द्यःया दर्शन यायेत स्वनिगः नापं लिक्कलिक्कया थासं भक्तजनत वयेगु ज्या न्ह्यानाच्वंगु दु। थुकथं दर्शन यायेगु झ्वलय् उदाय्‌तय्‌सं नं याना वइच्वंगु दु। करुणामयया भक्त जुयाः हे उदाय्‌तय्‌सं दर्शन यायेगु ज्या न्ह्याका हइच्वंगु खः। देगलय् शिव व पार्वतीया मंकाः आकार प्रतिबिम्बित मूर्ति दुगुलिं च्वभाःया करुणामययात आदिनाथ तकं धायेगु याना वइच्वंगु दु। हिन्दू व बौद्ध अनुयायीतय् मंकाः संस्कृति कथं दुगु आदिनाथयात हिन्दू धर्मावलम्बीतय्‌सं शिवशक्तिया प्रतीक कथं हनाः पुजा याइगु चलन दु। बौद्ध भक्तजनतय् सम्बन्ध दुगु उगु देगःयात अर्धनारेश्वर नं धायेगु यानातःगु दु। थ्व लच्छिया इलय् देगलय् द्यःया दर्शन याः वन धाःसा ल्वचं नाप छ्यंगू सम्बन्धी ल्वय् जुइ मखु धइगु किंवदन्ती दइच्वंगु दु। भय, ल्वय् व विघ्नपाखें मुक्त जुयाः छेँय् सुख व समृद्धि जुइ धइगु जनविश्वासं यानाः हे थुम्ह द्यःया दर्शन याः वनेगु याना वइच्वंगु दु। उगु हे इलय् लोकेश्वरया ध्यान याःसा ताःआयु दइगु, मतिवं मसीगु धनसम्पत्ति लाभ जुइगु धइगु बौद्ध मार्गीतय् जनविश्वास दु। देगलय् विराजमान जुयाः बिज्याःम्ह द्यःया दर्शन नापं पुजाआजा यात धाःसा आर्थिक समृद्धि जुइ धइगु नं विश्वास यानाः भक्तजनतय्‌सं दर्शन याः वइगु पुजारी सरोज शाक्यया धापू दु। भक्तजनतय्‌सं थीथी बाजागाजा थानाः देगलय् वयाः भजन कीर्तन लिसें पुजा याः वयेगु नं प्रचलन दइच्वंगु दु। लिच्छविकालीन जुजु अंशुवर्मा स्थापना याःगु ऐतिहासिक व पुरातात्विक महत्वया थुगु देगलय् भक्तजनपिन्सं थीथी थलबल नापं तिसा छायेगु नं याना वइच्वंगु दु। येँपाखें थ्यंमथ्यं गुंगू किलोमिटर दक्षिणपाखे लाःगु उगु थासं थीथी च्वापु गुँदा लिसें स्वनिगःया मनोरम दृश्य स्वये फइच्वंगु नं दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं, अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व ज्याझ्वःया अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु यः हेरा जुजु, यः किजा जुजु धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। त्वःता थःगु देश स्वया।